मन मोहनी तोर मया मा, नैना मोर तरस जाथे वो। मन मोहनी तोर मया मा, नैना मोर तरस जाथे वो। दिन रात सुरता रानी, दिन रात सुरता रानी, मोला वो रोवाथे, मोला वो रोवाथे। मन मोहना तोर मया मा, नैना मोर तरस जाथे ना। हाय रे, नैना मोर तरस जाथे ना। जय जोहार संगवारी हो, आप मन के अपन यूट्यूब चैनल म जय जोहार हवय। त संगवारी हो, आप मन के बीच म मैं ह हमर छत्तीसगढ़ के छोटे से छोटे अउ बड़े से बड़े लोक गायक मन ल लेके आत रहिथंव। तो आज हमर बीच म छत्तीसगढ़ के सुपर डुपर जेन लोक गायक हे कार्तिक साहू जी हवय, जेन बहुत दुलरवा अउ अभी युवा जेन कलाकार हे हमर बीच म हे, अउ साथ म कामनी साहू जी हे। तो इनखर मन से हमन ह बातचीत करबो अउ इनखर संगीत के सफर से लेके इनखर लाइफ स्टाइल के बारे म जानबो। तो कार्तिक साहू जी अउ कामनी साहू जी, बहुत बहुत स्वागत हे, जय जोहार हे आप मन के हमर। सबसे पहले जितना भी हमर गीत संगीत सुनैया हे, ओला कोटि कोटि नमन हे, बार बार प्रणाम हवय। तो कार्तिक साहू जी, हमर कार्यक्रम के तो अभी सिलसिला आगे चलते रही, गोठ बात होते रही। ओकर से पहले हम चाहबो कि एक सुग्घर से गीत से हमर कार्यक्रम के शुरुआत करते हो। जरूर। कौन सी गीत ल सुनना चाहो आप मन ह? अवैया ला कि रिकॉर्डिंग हो चुके हे ओला? रिकॉर्डिंग हो चुके हे, आप मन के जस गीत हे, ओमन ले कोई। ऐसे, हमर जस गीत हे जेन आज से 3-4 साल पहले स्वरांजलि स्टूडियो में रिकॉर्डिंग करे हंव। हाँ। हे दाई वो दुर्गा तोला मनावा। ये गीत के बोल अइसे हे। हे दाई वो तोला मनावो, तोला गोहरावो, हे दुर्गा दाई, तोला मनावो, तोला गोहरावो, हे दुर्गा दाई। ऐसे टाइप के जस गीत हा। बहुत बढ़िया कार्तिक साहू जी। तो कार्तिक साहू जी, सबसे पहले हमन ह ये जानना चाहबो कि आप मन कहाँ के रहने वाला हो, आपके गांव कौन सा हवय? मोर ग्राम बैजलपुर हे और थाना पिपरिया पड़थे, जिला कबीरधाम से हे। तो कार्तिक साहू जी, सबसे पहले हमन ये जानना चाहबो कि आप मन ह ये संगीत के लाइन म कइसे आप मन के तरफ रुझान होइस अउ कब से आप मन ह संगीत से जुड़े हो? संगीत से जुड़े मोर बचपन से हे। मैं करीबन 7-8 साल के रहेंव तब के हमारे यहाँ के गांव के जो दो चार झन प्रमुख हे सियान हे, जेन मन आप रामचरित मानस चलात हवे गांव में। और उंखर से मोला प्रेरणा मिलिस, उंखर साथ में मैं ह बचपन से गात रहेंव। उंखरे मन के सब आशीर्वाद हे कि ये जगह में आए के मौका मिलिस और सब जनता जनार्दन और पब्लिक के आशीर्वाद हे कि आज हमला पसंद करिस। तो कार्तिक साहू जी, सबसे पहले हम जब आप मन ह संगीत के लाइन में आए तो आप मन के पहला गाना कौन सा रहिस हे? सबसे पहली कौन सा गाना ला आप मन ह पब्लिक करे रहे हो? पब्लिक अभी 4 साल पहली हे दाई वो दुर्गा वाले मन ला करे रहेन, लेकिन ओखर ले पहली हमन ह करीबन 10 से 12 साल पहली मोर नवधा रामायण के गाना रिकॉर्डिंग हो चुके रहिस हे, जेन ह मार्केट म पब्लिक मन ला पसंद नहीं आइस या ओला यूट्यूब के जमाना नहीं रहिस ओ बीच में। हाँ। तो यूट्यूब के जमाना थोड़ा थोड़ा आ रहिस हे, मतलब उतना पता नहीं रहिस हवय, हाँ, है ना? हाँ। तो बीच में हमन करीबन 12 साल पहली अखंड नवधा रामायण के गाना और आठ ठा रिकॉर्ड हो रहिस मोर। हाँ। तो कार्तिक साहू जी, अभी तक के आप मन के कितना गाना रिकॉर्ड हो चुके होही? लगभग 120 ठन के आसपास हो गिस होही अभी रिकॉर्डिंग मोर। अच्छा। हाँ। और आने वाला दिन में आप मन के अउ कौन कौन सा गाना आने वाला है? अभी मैं नवरात्रि की तैयारी करत हूँ और हमर प्रेम सरगम स्टूडियो हवे। हाँ। कवर्धा जिला में पंडरिया के आसपास। हाँ। जेकर प्रोड्यूसर डायरेक्टर हे रुपेंद्र पटेल जी भैया। हाँ। तो वहाँ अभी हमर रिकॉर्डिंग चलत हवे, अभी भी रिकॉर्डिंग में ही हूँ। अच्छा। है ना? हाँ। तो अभी मन गाना के रिकॉर्डिंग की तैयारी करत हन, सैड सॉन्ग मैं प्रयास करत हूँ गाए के। हाँ। अब आप मन के बीच में बहुत जल्दी सैड सॉन्ग भी आही और नवरात्रि के गीत के, और आगे में अभी जस्ट गणेश चतुर्थी है, तो गणेश जी के भी वंदना तैयार करत हन और वो आप मन के बीच में बहुत जल्दी आने वाला है। तो भैया जी, जैसे कि अभी गणेश चतुर्थी आने वाला है, बात भी हो चुके हैं गणेश जी के, तो आप मन के गाना ला थोड़ा गुनगुना रहितेव। हाँ, गणेश जी के गाना ऐसे है। एहो गौरी के लाला गजमुख वाला, एहो गौरी के लाला गजमुख वाला, महिमा तोरे महान हे, महिमा तोरे महान हे। सबले पहिली पूजा तोरे होथे गजानन रिद्धि सिद्धि के साथ में। सबले पहिली पूजा तोरे होथे गजानन रिद्धि सिद्धि के साथ में। ऐसे कुछ गीत है जेन ह गणेश पर्व में बहुत जल्दी आप मन के सबके बीच में और आप मन के आशीर्वाद पाए ला आने वाला है। जी। तो कार्तिक साहू जी, आप मन के कौन सा गीत रहिस हे जेन ह आप मन ला जीरो से हीरो बना दिस, और कौन सा गाना रहिस जेन पूरे छत्तीसगढ़ में आप मन ला पहचान दिला दिस और पूरे छत्तीसगढ़ के दर्शक मन, जनता मन आप ला पहचाने लगिन? वैसे तो रिकॉर्डिंग बहुत पहली से होत रहिस हे, लेकिन पब्लिक मन के मया दुलार, मैं साहू टूरा, हवन करा दे, ऐसे कुछ कुछ गीत हे, मीठ लबरी, गदरी तरी, और बहुत सारा गाना है जेला पब्लिक मन अपन बहुत मया दुलार करिस और पसंद करिस और उखर मन के बहुत ज़्यादा आशीर्वाद मोला मिलिस। तो आप मन ये जो सुपर डुपर जेन गीत रहिस हे, एमा के कोई गीत ला आप मन थोड़ा गुनगुना के सुना रहितेव। देखो, साहू वाले गाना ला तो बहुत सुने हो, है ना? हाँ। जानते से। और एक और गीत आ रहिस हवय, मीठ लबरी, जेला लगभग ओहो सुने हे, पब्लिक मन के बहुत मया दुलार मिले हे, है ना? अभी प्रेम सरगम जो चैनल है, वहाँ डले हवे गीत हा, वीडियो ऑडियो दोनों डले हे। और एखर गाना के मुखड़ा ऐसे टाइप के है। मीठ लबरी मोला मया मा फंसाए तैं, मीठ लबरी मोला मया मा फंसाए तैं, काहे तोर इरादा वो मोला नहीं बताए तैं, काहे तोर इरादा वो मोला नहीं बताए तैं। ऐसे कुछ गीत है। बहुत ही बढ़िया कार्तिक साहू जी। तो आप मन ह ये गाना के रचना कैसे करे रहे हो? का चलत रहिस हे आप मन के मन में के गाना के रचना करे? ये गीत भोजपुरी इंडस्ट्री के खेसारी लाल भैया है, जेला मैं बहुत पसंद करता हूँ। ओकर गीत एक ठो हवय, माटी के मूर्ति सी ताके ले मुस्काई के। हाँ। ये गीत के रीमेक के गीत है। हाँ। और बस पब्लिक मन के बीच में यूट्यूब में डालेन एला, अब पब्लिक मन अपन मया दुलार बरसाइस हे गाना के ऊपर। हाँ। कामनी साहू जी, आप मन ह कइसे लोक कला मंच से जुड़े, आप मन ह कब से संगीत के सफर शुरुआत करे, कइसे आप मन ह लोक कला मंच में आए? सबसे पहले संगवारी मन ला जय जोहार। और मैं सबसे पहली तो रामायण से ही स्टार्ट करे हूँ। अच्छा। 3 साल पहले मोर खेम भैया हे, बुआ के लड़का, हाँ। वो मोला अपन साथ ले जात रहिस हे और वही सिखाए हवय। हाँ। ओखर बाद लोक कला मंच में आए हूँ। हाँ। अभी 2 ही वर्ष होए हे आए, तो अब 2 वर्ष सिर्फ एकरे साथ गात हवं। हाँ। हाँ। तो कामनी साहू जी, एक समय रहिस हे कि व्हाट्सएप में, यूट्यूब में एक वीडियो बहुत ही ज़्यादा वायरल होत रहिस हे, मोला लड़का चाही, मोला लड़का चाही करके। तो आप मन ह लेके आ रहे हो गाना, बहुत ज़्यादा चलिस यूट्यूब में, बहुत ही हिट होइस हे गाना ह। तो आप मन ये गाना के कैसे रचना करे हो? ये गाना सुखी भैया जी के हरय, सुखी बर्वे जी। हाँ। वो चैनल चलाथे। हाँ। वो अपन चैनल के लिए जब देखिस हवय तो सोचिस हे कि गंवाना जाए ऐसे करके। हाँ। तो फिर वो भैया हा कॉल करिस एला। हाँ। तो बोलिस हे कि कामनी गाना है ऐसे करके, तो ठीक है भैया ऐसे करके गाओ, ओकरे रचना हरय। हाँ। तो दीदी, ये गाना ल थोड़ा सा दो लाइन गा के सुना रहितेव। ठीक है, वो गाना के बोल हवय। दुनियादारी के नहीं मोला लफड़ा चाही रे, दुनियादारी के नहीं मोला लफड़ा चाही रे, मोला लड़का चाही रे, मोला लड़का चाही रे, मोला लड़का चाही रे, मोला लड़का चाही रे। ऐसे है। बहुत ही सुंदर कामनी जी, बहुत ही ज़्यादा ये गाना में आप मन ला प्यार दुलार मिले रहिस हे, तो आप मन ला तो आपके लड़का मिल गए। तो कामनी साहू जी, आप मन से कार्तिक भैया के जो जोड़ी हे, कैसे आप मन के जोड़ी बनिस, कैसे आप मन से इनकर मुलाकात होइस? अब मुलाकात तो शिवनंदन भाई हवय, जो हमर टीम में कंटिन्यू रहिथे, नाल बजाथे। हाँ। साथ के हमन जब नवधा रामायण में जान ना, हाँ। तो कभी कभी साथ में मुलाकात होत रहिस शिवनंदन भाई से। हाँ। तो शिवनंदन भाई ह येला बताइस हवय कि मोर पास एक गायिका हे, वो ह गाथे ऐसे करके। हाँ। तो ये कॉल करिस, कॉल करे के बाद फर्स्ट मैं आए हूँ, तो रियाज करे हूँ सबसे फर्स्ट, फिर येला मोर आवाज़ में पसंद आइस हे और एखर गाय के लायक बने हो स्टेज में, हाँ। तो लगिस कि कुछ हवे ऐसे करके, तो कंटिन्यू ओकर बाद हम अच्छे। हाँ, और मुलाकात सिर्फ दिसंबर में हो रहिस हवे। अच्छा। हाँ। तो कार्तिक साहू जी, आप मन के शिक्षा के, पढ़ाई के बात करें तो आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक के होए हवे? मोर पढ़ाई 12वीं तक बस होए हवे। और बस पढ़ाई में उतना इंटरेस्ट नहीं रहिस हे, है ना। हाँ। संगीत बचपन से पसंद करत रहे, तो पढ़ाई हा उतना खास ही नहीं रहिस हे कि मैं हाँ चल क्लास में फर्स्ट आवा, सेकंड, है ना, सेकंड आवा, हाँ। ऐसे कुछ नहीं रहिस हवे, है ना। बस पढ़ाई करत रहे हूँ, पास हो जात रहे हूँ, हाँ। है ना भाई, बस पास ही बस होत रहे हूँ, ले दे में ऐसे टाइप की रहिस मोर पढ़ाई लाइफ हा। बट संगीत से बचपन बहुत ज़्यादा रुचि है। तो आप मन ह स्कूल में भी छोटे रहे तो का आप मन ह, हाँ, स्कूल में गीत संगीत? बचपन से गात हूँ मैं, हाँ, अपन पहली दूसरी क्लास से स्टार्ट करे हूँ गाय के। हाँ। और कामनी साहू जी, आप मन के पढ़ाई मन के बात करें तो आप मन के पढ़ाई कहाँ तक अभी पूरा होए हे? फर्स्ट ईयर के फॉर्म डाले रहे हूँ, बट सिंगिंग डहार ज़्यादा रुचि होगे, हाँ। और बिजनेस भी करत रहे हूँ हेल्थ सेक्टर में, हाँ। वो डहार ज़्यादा रुचि होगे तो नहीं कर पाया, फर्स्ट ईयर तक के ही होए। अच्छा। हाँ। तो कार्तिक साहू जी, आप मन के फैमिली के बात करें तो आपके फैमिली में और कौन कौन है? मोर फैमिली में 25-30 झन सदस्य हैं, है ना। पापा मन पांच भाई हैं मोर। तो पापा जी गुजर चुके हवे 6 साल पहले के, और ओकर बहुत ज़्यादा आशीर्वाद है मोर ऊपर में कि आज सबके दर्शन और आशीर्वाद पाए के मोला मौका मिलथे। हाँ। और चार पांच झन के दे, है ना, पापा जी मन पांच भाई रहिस हवे, और चार झन मन अभी ठीक से सलामत है और ओकर सबके आशीर्वाद है मोर ऊपर में। तो कार्तिक साहू जी, जैसे कि कोई भी हो संगीत के क्षेत्र में आथे तो गाना रिकॉर्डिंग कराए के लिए स्टूडियो जाथे तो बहुत सारा ये बीच में खर्चा लगथे। तो शुरुआत में आप कैसे मेंटेन करे सब चीज़ ला? शुरू से का है, मैं हाँ ठेकेदारी के अंतर्गत काम करत रहे हूँ, है ना। हाँ। तो अब जब काम करत रहे तो स्वाभाविक सी बात है, अगर कोनो इंसान काम करत है तो जेब में पैसा रहिचे, है ना। हाँ। तो काम करत रहे तो मोर जेब में दो चार पैसा रहे, ओकर माध्यम से मैं, हाँ, मोर शुरू से टारगेट यही रहिस कि मैं घर से पैसा मांग के कभी रिकॉर्डिंग मत करम। जरूर ओकर मन के पूरा आशीर्वाद है मोर ऊपर में, आज भी और कल भी रहिस हे, है ना। तो मैं जे काम करत रहे तेन में के पैसा में, और ऐसे भी रहिस कि मैं, हाँ, घर के खर्चा ला चलात रहे जैसे भी है, लेकिन मोर घर के मन, मैं काम करत रहे तेन पैसा मंगत नहीं रहिस कभी ओमन ह। मैं का करत रहे, कितना पैसा खर्चा करत रहे, वो बेचारा मन, आज भी वही हालत है मोर घर में कि मैं ह कहाँ से कमाता हूँ, कैसे करता हूँ। मोर घर के मन ह उतना हस्तक्षेप नहीं करे मोर कमाई के ऊपर कि मैं कहाँ इन्वेस्ट करता हूँ पैसा ला। तो ओखर मन के बहुत बड़प्पन है मोर ऊपर कि अपन आशीर्वाद ला बनाए हवे। तो वो बीच में जैसे तैसे करके फिर रिकॉर्डिंग होइस मोर, है ना? तो कार्तिक साहू जी, जैसे कि अभी तो 2 साल हो गए पूरा लॉकडाउन चलत हे। हाँ। और छत्तीसगढ़ के जितना भी लोक गायक है, कहीं भी स्टेज शो प्रोग्राम नहीं दे पाते, तो आप मन ह भी इस समस्या से गुजरे हा, तो आप मन ह अउ संगीत के अलावा अउ का काम बूता करथो? मोर किराना की दुकान है, हाँ। है ना। अब ज़्यादा बढ़िया भी नहीं कह सकूँ, ज़्यादा छोटे भी नहीं कह सकूँ, काबर बढ़िया है, सब पब्लिक के आशीर्वाद है। गाँव के चौक में है मोर दुकान है, हाँ। है ना। और बढ़िया से वहाँ चलन अच्छा है दुकान के मोर, है ना। कभी आओ एक आध बार तो पता भी लगे कि दुकान कतेक पन चलथे, अच्छा चलथे कि नहीं चला, कतका बड़े दुकान है ना। स्वागत है आपके लिए। हाँ, और धन्यवाद। है ना, हाँ। तो घर में चाचा मन ह देखथे खेती किसानी ला, हाँ। है ना। और मोर घर के सब जन के बहुत बड़े योगदान है मोर ऊपर में जगह में आए मा। हाँ। तो कार्तिक साहू जी, आप मन के बहुत सारा स्टेज शो देखे बर मिलथे, चाहे यूट्यूब के माध्यम से हो, चाहे गांव में हो, कहीं भी हो, बहुत जगह देखे बर मिलथे। तो आप मन के प्रोग्राम की बात करें तो आप मन कब से प्रोग्राम देल चालू करे? आप मन के जिन पहला प्रोग्राम रहिस हे वो कहाँ होए रहिस हे, अउ आप मन के कैसे अनुभव रहिस हे? काबर के पहला प्रोग्राम देबे तो मन में बहुत सारा डर रहिथे, कैसे होही, का रही करके। तो आप मन के कैसे प्रतिक्रिया रहिस हे फर्स्ट प्रोग्राम में? मैं हा रामायण में बचपन से गात रहे हूँ। हाँ। तो रामायण में गाना काहे खड़ा होके गा नी लेगो मा, बैठ के रामचरित मानस गाए जाथे, है ना, जितना अपन से बनथे ओतका अपन। और छत्तीसगढ़ी कार्यक्रम मैं हा अपन गांव से ही चालू करे हूँ। और पब्लिक मन के, बाहरी के नहीं कहूँ, बाहर के मन तो प्यार करथे बेचारा मन हा, ओखर से ज़्यादा मोर गाँव के मन मया दुलार देथे मोला। अभी जस्ट 2 दिन पहले मैं भजन गा रहे हूँ अपन गाँव में, और ओखर मन के इतना ज़्यादा आशीर्वाद कि जब जब कार्तिक गायल बैठथे गाँव में, हाँ, तो पूरा गाँव भर के झूम जाथे सुने ला। अच्छा। तो मैं ओखर सबके कोटि कोटि नमन करता हूँ, जेन मन हा, मैं गायल जब गाँव में रामचरित मानस गायल बैठता हूँ, तो ओमन हा मोर गाना सुने ला आथे। तो एमा माता सरस्वती के बहुत आशीर्वाद है और पब्लिक मन के जतना भी सुनैया है, सबके आशीर्वाद है एमा, है ना। तो जैसे कि अभी तो सोशल मीडिया के जमाना हो गए, कहीं भी प्रोग्राम देबे तो पहली अउ अब में बहुत ही फर्क देखे बर मिलथे। तो हाँ, अपन प्रोग्राम देथा तो दर्शक मन के कतेक दुलार मिलथे, प्यार मिलथे, कतेक दर्शक इकट्ठा हो जाथे? काबर कि आजकल मोबाइल में बहुत, हाँ, सारा, हाँ, मनोरंजन के हवे। हाँ, हाँ। तो देखो, पहली मोला याद है, कुछ कुछ ज़्यादा नहीं जाना मैं हा। हाँ। मैं बहुत दूर तक काबर, मैं अपन गुरु जी है पंडित शिव कुमार तिवारी जी, हाँ, और लक्ष्मण लहरी जी, दिलीप लहरिया, बड़े भैया नीलकमल वैष्णव जी, जेकर गाना पूरा छत्तीसगढ़ में कोना कोना में गूंजिस, और छोटे छोटे लइका से लेकर सियान तक सुनिस, है ना। हाँ। ऐसे बहुत सारे गोरेलाल बर्मन जी, सबके मंच देखे हूँ मैं हा, जा जाके दूरिहा दूरिहा तक जान हमन कार्यक्रम देखेला। हाँ। और पहली और अभी में बहुत अंतर आ गया हवे। पहली बहुत दूरिहा दूरिहा तक जाके कोनो आदमी कार्यक्रम देखे के शौकीन रहे, हाँ, लेकिन आज उतना नहीं देखा है। लेकिन फिर भी जहाँ कार्यक्रम होथे तो वहाँ भीड़ तो लगना स्वाभाविक सी बात है, है ना? हाँ। तो भीड़ रहिथे। जी। हाँ। तो कामिनी साहू जी, जैसे कि आप मन संगीत में जुड़े हो, तो आप मन ह काखर गाना है जेन मन ला आप मन ह गुनगुनात हो, अपन फेवरेट सिंगर कोन ला मानत हो? वैसे तो मोर फेवरेट सिंगर कोई नहीं है। हाँ। काबर मैं अपने गाना कभी कभी गुनगुनात रहिथौं और ककरो भी होवय हिंदी फिल्मी सब गुनगुनात रहिथौं घर में। तो कार्तिक साहू जी, आप मन ह बचपन से जब संगीत के लाइन में आए हो, तो कोई गुरु मान के आप मन भी ओखर गाना का अनुसरण करत रहे हो, ओखर मन से सीखत रहे, तो कोन है जेन मन ला आप मन ओखर गाना मन ला सीखत रहे, गुरु मानत हो जेन? मैं हा पंडित शिव कुमार तिवारी जी ल गुरु मानत हूँ। हाँ। और ओकर बहुत सारा ऐसे गाना है जेन मन ला मैं हा जब जगराता करे ल जात रहे हूँ ना, तो हमेशा गावा गुरु जी के गाना ला। हाँ। नीलकमल भैया के गाना ला बहुत गाया मैं हा। हाँ। और दुकालू यादव जी है, इखर मन के गाना ला मैं अपन बचपन लाइफ मन में बहुत गाया हवा, है ना। उखर मन वहीं से सीखे हो कि एक प्रकार के, हाँ, है ना। तो आप मन के गाना आ रहिस हे लॉकडाउन के समय में, लॉकडाउन में मिलम कइसे करके, तो ये गाना के बारे में थोड़ा से बता रहितेव। अब देखो, लॉकडाउन चलत रहिस हवे। हाँ। और जगह जगह तो वाकई में पुलिस प्रोटेक्शन चलत रहिस हवे, है ना। एक जिला से दूसरा जिला या घर से बाहर निकल नहीं सकत रहे हमन कोविड के वजह से। हाँ। तो ये दिमाग में मोर आइस कि सामान्य आदमी तो सामान्य आदमी, है ना। हाँ। मतलब लव स्टोरी वाले तो लव स्टोरी, हाँ, सामान्य आदमी भी नहीं निकल सकत रही, तो फिर लव स्टोरी वाले मन कहाँ निकलही, प्रेमी प्रेमिका मन हा, है ना। हाँ। तो दिमाग में अचानक से आइस कि अभी कोविड कोरोना के माहौल चलत हे, हाँ, और लॉकडाउन चलत हे, लॉकडाउन में एक दूसर से कोनो नहीं मिल पावत हे। तो ये ला देखते हुए मोर दिमाग में आइस कि लॉकडाउन के लिए भी गाना लिखना चाहिए। हाँ। तो फिर माता रानी की कृपा होइस और लॉकडाउन वाले गाना फिर लिखेन और पब्लिक मन के बीच में फिर ओला परोसेन, हाँ, और फिर ओकर रिस्पॉन्स बढ़िया आइस। तो भैया, ये गाना थोड़ा से गुनगुना रहितेव। ये गाना, हाँ, ऐसे है। लॉकडाउन म मिलो कइसे सोना, ए जवानी करत हे परेशान। जगह जगह म लगे हे कर्फ्यू, ए पुलिस मन करत हे हलाकान। ऊपर ले बन गे कोरोना जुग के काल, ऊपर ले बन गे कोरोना जुग के काल। लॉकडाउन म मिलो कइसे सोना, ए जवानी करत हे परेशान। ऐसे कुछ रहिस गीत। बहुत ही बढ़िया रहिस भैया आप मन के ये गीत है। तो कार्तिक साहू जी, जैसे कि आप मन ह गीत संगीत लेके आप मन के अलग से पहचान बनिस, फिर आप मन के गाना चले लगिस, छत्तीसगढ़ में हो चाहे छत्तीसगढ़ से बाहर भी हो, तो आपके नाम होइस हे, तो आपके गांव के मन के, वो आपके परिवार में कैसे रिएक्शन रहे जब आपके गाना मन ह हिट होइस तब? मैं हा शुरू में भी बोले हूँ, मोर परिवार के बहुत ज़्यादा योगदान हे। काबर देखो, एक सक्सेस इंसान के कड़ी मेहनत तो रहिथेच हे। हाँ। अगर परिवार के कहीं सहयोग हो गए, तो भाई आपके कार्यशैली और ओमा लगन के ऊपर डिपेंड करथे कि आप कोई भी चीज में इंटरेस्ट कतेक रखथव, है ना? हाँ। तो लगन ला मोर घर के मन देख के मोला कभी बरजिस नहीं है, कभी नहीं बोलिस कि आप ला संगीत से दूर जाना है। काबर मन हा मोला बहुत प्रोत्साहन करिस और ओकर वजह से आज ये जगह में आए के मौका मिलिस मोला, है ना? बहुत ज़्यादा आशीर्वाद है मोर परिवार के, फैमिली के। तो कार्तिक साहू जी, जैसे कि अभी आप मन नवा नवा अउ गाना लात हो, तो आगे आप मन ह कुछ विशेष सोचे हो? एक बात है, अभी नवरात्रि आने वाला है जस्ट, है ना, गणेश वंदना तो आतेच हवे। हाँ। और माता रानी के बहुत जल्दी 1.5 महीना के बाद नवरात्रि प्रारंभ होही, है ना। तो ओकर लिए बहुत जल्दी गीत आने वाला है, आठ ठो के आसपास आही मोर गीत है, जिनमें एक ठो गीत हवे, जैसे कि महामाई मन में गीत चलथेच हे, कोकरो भी गीत ला भी गाथे आम जनता मन, जेन भैया मन हा महामाई में जाके माता रानी के सेवा करथे, है ना। महू जात रहे एक समय में, अउ आज भी जात हूँ माता रानी के, ओकर कृपा के बिना कुछ नहीं होवय, है ना। तो ये गीत है जेन बहुत जल्दी यूट्यूब में आने वाला है, और मोला विश्वास है, पब्लिक मन अपन आशीर्वाद दिही कहिके, और जेन मन भैया मन महामाई में जाके माता के सेवा करथे, उनकर लिए मोला विश्वास है कि ये गीत ला ओमन बहुत जरूर पसंद करही, है ना? ये गाना थोड़ा सा गुनगुना दे रहिते। ये गीत ऐसे है। हे आबे नवरात मा दाई मोर अंगना मा वो, हे आबे नवरात मा दाई मोर अंगना मा वो, अंगना मा वो दाई भुवना मा वो, अंगना मा वो दाई भुवना मा वो। ए आबे नवरात मा दाई मोर भुवना मा वो, ए आबे नवरात मा दाई मोर भुवना मा वो। ऐसे कुछ गीत है। बहुत ही बढ़िया भैया, हाँ। आप मन के आवाज भी। छत्तीसगढ़ में नवा जो युवा कलाकार है, ओमन ह आत हे, तो ओखर मन के लिए आपके कोई मैसेज होही? बस भाई मन ला जेन भी आत हे, ओखर संगीत जगत में हार्दिक स्वागत है। और अगर ये क्षेत्र में आत हो तो मन लगा के आओ, और आप सबके स्वागत है। काबर आधा मन से कोनो काम करे म ओखर फल नहीं मिल पावे, है ना? तो कोई भी काम करत हन तो ओमा पूरा अपन आप ला ओमा झोंक दी और पूरा लगन के साथ करी तो जरूर आज नहीं कल सफलता मिलही, है ना? हाँ। तो कार्तिक साहू जी और कामनी साहू जी, आप मन ह संगीत लाइन से काफी समय से जुड़े हव, तो अभी पहली से वो अभी तक में कोई ऐसे घटना होही कि आप मन ला लगे कि अरे ये का हो गई, ऐसे कोई घटना होही जेला हमर दर्शक मन से शेयर करना चाहत हो? नहीं, ऐसे घटना तो अभी नहीं हुई। अभी घटना नहीं होय अभी मोर संग एको ठो। और मैं यही चाहूँ, जैसे आज तक कोनो घटना नहीं होय, उसने पब्लिक मन अपन मया दुलार ला बरसाए रहे और कभी घटना भी मत होय, है ना? तो कार्तिक साहू जी, हमर छत्तीसगढ़ के जतका भी दर्शक है, आप मन के गीत संगीत ला सुनथे, आप मन ला मया दुलार देथे, इनकर मन के लिए कोई आप मन के मैसेज है, कुछ अपील हवे? बस अतने बोलूँ भैया मन ला, हमर छत्तीसगढ़ हो, चाहे भोजपुरी हो, चाहे हिंदी, कोई भी इंडस्ट्री हो, पब्लिक मन के बीच में कोई कोई आदमी के कमेंट आथे कि बोल्ड सॉन्ग नहीं करना चाहिए कहिके। और हमन करीबन 6, 7, 8 महीना से सिंपल सॉन्ग, लोकगीत ऐसे करत हन, आ जाबे, आ जाबे गोरी अमरैया छाँव मा, और तोर खोपा के गजरा वो, ऐसे बहुत सारा लोकगीत है जेला हमन पूरा अपन फैमिली के बीच में सुन सकत हन, लेकिन ओमन में रिस्पॉन्स उतना नहीं आवे। है, ऐसे बात नहीं है कि लोकगीत नहीं चले कहिके, काबर ऐसे बहुत सारा जौन गीत है, लोकगीत है, तेनो मन चले हवय। और का पता कहीं हमन लोकगीत गात हन, तेला पब्लिक मन पसंद नहीं करत होही, है ना? तो पब्लिक से अतके आग्रह करहूँ कि अगर कोई भी सिंगर भाई मन हा अपन माटी से जुड़े गीत गात हवे और लोकगीत गात हवे, तो ओमा अपन आशीर्वाद बरसावे। काबर बोल्ड गीत महूँ गाए हवं और बोल्ड गीत तो पब्लिक पसंद तो करथे, लेकिन हमन ओला अपन दाई, बहिनी, बेटी, माँ के बीच में नहीं सुन सकन, है ना? और पब्लिक मन के बीच में परोसे ल कभी-कभी लग जाथे गीत ला, है ना? तो ऐसे नहीं है कि हमला बोल्ड गीत देना है अपन समाज ला, है ना? अपन छत्तीसगढ़ के जो धरोहर गीत है, हमला ऐसे गीत ला हमेशा निरंतर लाना है पब्लिक के बीच में, ताकि हमर छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान ला कभी चोट मत पहुँचाए। हाँ। तो कामिनी साहू जी, जैसे कि अभी कुछ ही दिन के बाद कृष्ण जन्माष्टमी आने वाला है, वो हमर छत्तीसगढ़ में बहुत ही धूमधाम से त्योहार ला मनाया जाथे। तो आप मन एक गीत लेके आ रहे हो, ओला हमर दर्शक मन के बीच में थोड़े से गुनगुनाए रहिते हो। सबसे पहली संगवारी मन ला कृष्ण जन्माष्टमी के मोर तरफ से सादर प्रणाम हे और जम्मो संगवारी मन ला जय जोहार हे। कृष्ण जन्माष्टमी के मोर गाना कुछ ऐसे हावय। आँखी आँखी, आँखी आँखी, आँखी आँखी झूले मोहना कन्हैया मोर, हिरदय म धड़कत हवस तैं। तोरे मुरली के बोली मा रे बैरी मोर, मन ला छंदत हवस तैं। कुछ ऐसे टाइप से हवय। बहुत ही बढ़िया है कामिनी जी, आप मन के ये गाना है। तो कार्तिक साहू जी, आप मन दोनों झन मिल के कोई एक गाना हमर चैनल पर सुनाते, फिर विदा ले रहितेन। जरूर। ये गीत है बहुत बेहतरीन गीत। अब हमला अच्छा लगथे, अब पब्लिक मन बताही अपन रिस्पॉन्स ले कैसे लगथे, है ना। ये गीत ऐसे है। मन मोहनी तोर मया मा, नैन मोर तरस जाथे वो। मन मोहनी तोर मया मा, नैन मोर तरस जाथे वो। दिन रात सुरता रानी, दिन रात सुरता रानी, मोला वो रोवाथे, मोला वो रोवाथे। मन मोहना तोर मया मा, नैन मोर तरस जाथे ना। हाय रे, नैन मोर तरस जाथे ना। ऐसे टाइप के रिहिस गीत ह। बहुत ही बढ़िया है भैया, आप मन के आवाज़ भी बहुत ही अच्छा मिठास है आप दोनों की आवाज़ में। तो बहुत बहुत धन्यवाद कामिनी साहू जी, कार्तिक साहू जी के आप मन ह हमर निवेदन ला स्वीकार करे, हमर चैनल में आए, आप मन ला हृदय से आभार है, जय जोहार है। जय जोहार है। और दर्शक से एक निवेदन है, मनोहर पटेल यूट्यूब चैनल है, भाई के चैनल ला लाइक, कमेंट और शेयर करो, और जितना हो सकत है सब्सक्राइब करे की कोशिश करो। धन्यवाद। जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।